बाबू, मेरा रिश्ता कर दिया अर मेरे तै पूछी भी कोनी। तेरे तै के पूछणी है भाई इसमें? ब्याह मन्नै करणा, थामनै नहीं। तेरी जोड़ी की छोरी देखी है, जमा पढ़ी लिखी संस्कारी है। Our new तो देखो, ब्याह तो थारे भाई का भी होया था, इन तै कौन सा पूछी थी? भाभी, वे टेम नहीं आ रहे थे, आजकल छोरा छोरी देख के ब्याह करे हैं। देवर, दो ए साल होए हैं, घणा टाइम ना बदल्या, मैं कोई पुराणे जमाने की कोन्या। हाँ, तो हर दिन जमाना बदले है, 2 साल तो घणे हो हैं। ए बेटी, तेरी बात भी पूरी कर देंगे, छोरी तन्नै दिखा देंगे। दिखा दोगे? थमने रिश्ता पक्का ही कर लिया, इब के दिखा दोगे? इब तो उसकी हाँ ही भरनी पड़ेगी मन्नै। हाँ तो हाँ भर लिए, कोई कमी हो तो कमी काढ़िए अगली में। मैं कोनी भरदा, इब्बे नाटूं हूँ, अगले बेइज्जती करूंगा, इससे बढ़िया आड़े नाट जाऊं। क्या था भाई, बाबू की जबान किम्मे कोनी? फिर कोई कारण भी होया करे देवर, अगर तेरे मन में कोई और बात है तो इनने नहीं तो मन्ने सही, बता तो। कोई कारण कोनी भाभी, अर मन्ने इबे ब्याह कोनी करणा, यो कारण है बस। तो ब्याह करण टाल कर देंगे इबे, अर साल भर तो अगले भी नाटैं हैं। 4 साल कोनी करणा मन्ने ब्याह। तो बहाने ना मारे भाई, जो बात सै ना वा खुल के बता दे। तो भाई, साफ साफ या बात है, इब्बे ब्याह करूँ कोनी, पहले मैं लागूंगा नौकरी, अपने पैरां पे खड़्या होके फिर ब्याह करूंगा। रहण दे देवर, इसा किते नी तो सलमान खान, बिल्ली के भागे छींका टूटे है, करवा ले ब्याह, किते नी वा तेरे खातर माला लेके खड़ी होंदी। और आजकल तो ब्याह भी होणे मुश्किल हो रहे हैं। देखियो श्याणा, इसने बात आ रही है। तो भाभी, मैं कोन चाहंदा ब्याह होया पाछे सौ खर्चे हो जाएं अर 10-10 रुपये थारे पे मांगूं। तो फेर इब खर्चा तै भी टलेगा के? अर साल भर पड़्या है, साल भर में तो के बेरा के तै के बण जाए इंसान, नौकरी लाग जाइए। अर जे इतना ही कहवै है ना, तो और आगे डिगा देंगे। क्यों बाबू? क्यों डिगा देंगे? बाबू की जबान हो रही। अरे तो मेरी कोई जबान कोनी के, थमने तो थारी थारी दिखे है। बात सुन ले भाई, उसे छोरी के लिए तेरा ब्याह होगा। उस छोरी के लिए तो ब्याह कोनी होवे, चाहे किससे के लिए होवे। यो तो होके रहेगा, तू देख लिए। बाबू, कम से कम नू तो पूछ लो, फिर बात है तो है के? इसने कोई और तो पसंद ना है? तो बतांदा तो कोनी। हाँ, इसी किम्मे बात कोन पावे। बाबू, इसने तो छोड़ो थम, अर अगले तै बात करके ब्याह घुड़वा लो। इसमें तो बालक बुद्धि है, थमने बेरा है, के बेरा अपणा आगे शर्मांदा हो। तै एक काम करी श्याणी, तै कर लिए बात इसतै। ठीक सै बाबू, मैं और बात करके देख लूंगी, जे इसने बतानी होगी ना तो बता ही देगा। बेटी, दाऊं बात कर लियो, कदे फेर बेइज्जती करा दे अपनी। ठीक सै। संदीप बेटा, जिसकी भी ईंट है ना, उठवा दे। ठीक, माटी गिरवा लेंगे, टेंट लाग जाएगा उरे। माँ, मन्ने कही थी। हाँ। मेरा चाचा मिचू ती। बोला, "ठाऊंगा, ठाऊंगा।" चार बार टोक लिया, बेशरम हो रहा है, उस तो फालतू आपां हो जाएं कंधे कंधे। भाई, ब्याह का काम है, नू कह जल्दी करके ठुआ दो, अड़ंगा भी निरा पड़्या है यो। कहूंगा मैं आज, उसका छोरा ने कह दूंगा, वो तो नकटा हो रहा क्यों, अर धमतासा पे ध्यान दे रहे हैं। संदीप, यो तो अड़ंगा दिखे सारा, अर माँ तन्ने वो क्यां तो सुखा राखी उड़े, ये ही पावेंगी चूल्हे में बालन ताई। तो और के करूं, काम आ जाएंगी। तन्ने नू बेरा है किस तरह इकट्ठे करे थे ये मन्ने। सारी बांस घर न जावा पिछली कहने। फिर के बात होगी? ईंधन है यो, ठीक सै, कितना गैस फूकेगी, इतना अपना ब्योंत कोनी। या बात के ध्यान में है इसके? इब कितना खर्चा आ रहा है और पीसे की कमी पड़ रही है भाई, ल्या के दे मन्ने किमे। माँ, मन्ने मेरा फूफा ती कह राखी है, और बोला, "बेटा, तन्ने 3 लाख रुपये दे दूंगा, तू चिंता ना करे, ठीक सै, किमे अपना भी हैं 2-4 लाख रुपये, और नू करिए, सुनान कर डगर जिए, और इसने ले जिए, अपनी मनपसंद टूम लिया होगी या।" ठीक सै बेटा, वो तो ले जाऊंगी इसने, दुआ ल्याऊंगी टूम, जो भी इसका पसंद होगी। माँ, नू करिए, दो तीन तो सोना की टूम लियाइए, बाकी चांदी की दुआ लाइए, सात टूम दुआ लाइए, फालतू नहीं माँ। घणा श्याणा ना बणे माँ, मैं तो सोने की फालतू लेऊंगी, इसने के बेरा? अच्छा, कर्जा नीचे दाब दे मन्ने, साबत उम्र कोनी उतरेगा यो ब्याह का कर्जा। ब्याह एक बै होवे है, अर इबे तो माँ बैठी है, तेरे पे ना मांगती। ब्याह तो एक बारी होवे है, फिर छोरी तो चाहे कद्दे दे दो, पाछे ले ली बेबे, बेबे। बाद में कोई ना दिया करे, मन्ने बेरा माँ इस बात का। इन्हें नू कोनी बेरा, आगे 70 वाणे होंगे, जब भी खर्चा होगा। अरे मैं जाके आऊँ एक बार। ठीक सै। आऊँ उसने, मधु वाला छोरा ने। जा। तावला। मैं तो सुनार का तो हमने जाना है, मैं अपने आप ही देख लूंगी। के देख लेगी? तन्ने ब्योंत कोन दिखे के? एक टूम कम दे दियो, पर लेऊंगी सोने की घणी। चाल इब। या कौन सी बात है? और मेरी बात सुन, कदे मेरी इज्जत माटी में मिला दे। जिस तरियां मन्ने कही है ना, उसे तरियां चालिए। उरे मेरी इज्जत राखी तन्ने, आगे भी नुए राखी बेटी। माँ, जब मैंने कह दी थी ना, तन्ने टेंशन लेने की जरूरत ना है, फिर भी तू मेरे पर शक करे, के बात? विश्वास कोनी के तन्ने तेरी बेटी पे? फिर भी छोरी की माँ हूँ, डर तो लाग्गे ही है। ठीक सै, मेरी क्यों माने माँ, संदीप की मानेगी तू तो सारी। मैं के कहूँ हूँ अर तू के समझण लाग री है? मैं नू कहूँ हूँ, इब आगले घर की होगी तू, आगे जाकर नै मन्ने गाली दुआण के काम ना करिए। कदे नू कह दे कि इसकी माँ नै शिक्षा दी ए कोनी इसतै। ठीक है माँ, ध्यान रखूंगी मैं सारी चीजां का। हाँ बेटी, अदब तो रहना चाहिए, बड्डा छोटा की भी थोड़ी नू देखनी चाहिए, म्हारे घर में कौन कौन है। बड्डा की शर्म करनी चाहिए थोड़ी बहुत, उनका आगे बोलना नहीं चाहिए, अपना दाऊ घर बसावे। काजल। हाँ। तेरे तै कितनी देर होगी, वो भी रोटी घाल दे, मन्ने ऑफिस में वार हो है। घालण लाग रही हूँ रोटी, घर में और भी काम होते होंगे। तो इसे के काम है, पहले जो काम करण का वो करया कर। वा काकी आ गई थी, फूले की बहू, उस खातर चाह बनाई थी, तो वार होगी मन्ने। मतलब उस खातर टेम सै, घर खातर नहीं? थारे खातर भी टेम ही टेम सै, पर रिश्तेदार या पड़ोसी आवे ना, तो उन धोरे दो घड़ी बैठना चाहिए, ना नू सोचेंगे मुंह फेर गया ते। अरे एक बात सुन, वो राजवीर तै बात करी के तन्ने? मन्ने ना बात करी है इब ताई। मैं तो नू सोचूं हूँ, मानने भी गा के नहीं मानने गा, के अगले के मन में चाल रहा है अर के नहीं। मानो चाहे ना, तन्ने मनाना पड़ेगा, तन्ने बेरा है। मनाना पड़ेगा की कौन सी बात होया करे? अगले का जी करेगा तो ही हाँ भरेगा ना, कोई मेरे दबाव में आकर हाँ थोड़ी भरेगा। अरे इसमें दबाव वाली कौन सी बात सै? आपां उसके घर के आदमी हाँ, आपां नहीं कहवांगे तो कौन कहवागा? जै वो नाट गया ना तो बाबू की पगड़ी का क्या होगा? मैं तो सारी चीज सोचूं हूँ और सारी ये चीज समझूं हूँ। बेरा नहीं इस घर के माणस कद सोचेंगे समझेंगे। सारा दबाव मेरे पे भी क्यों गेरण लाग रहे हो? थारा भी भाई है, थम बात करके देख ल्यो। अरे वो मेरे गेल इतना खुल कोनी रहा, तू हंसी मजाक करदी रह है, तो तै बात कर सका उस पे। ठीक सै, मैं कर लूंगी बात। कर लूंगी नहीं, कर लिए। और रोटी घाल दे मेरे। देवर जी, फ्री हो इब आप? मन्ने बात करनी है आपते। बोलो भाभी। देखो, ऊँ तो मैं आपने घणा कुछ कह ना सकती, पर फिर भी अपना मान के एक बात कहना चाहूँ हूँ। थारे दिल में जो भी बात है ना, साफ साफ बता दो। हम भी थारे ही जिसे हैं, थारी बात समझांगे, और जो नहीं समझांगे तो थमने समझाने की कोशिश करांगे। भाभी, मैं तो थारी बात समझण नै तैयार हूँ, पर थम क्यों ना समझदे? मैं ब्याह नै तो नाटूं हूँ, अर इसी के तावळ लाग रही है कि मैं बूढ़ा हो गया? वा मैं आपकी सारी बात समझण लाग रही हूँ, पर थम एक बात समझो, माँ बाप अपने बालक खातर कदे भी गलत ना सोचे। इब माँ तो है कोन्या जो थारे बारे में अच्छा बुरा सोच सकती, ना तो एक माँ तो अपने बेटे की रग रग तै वाकिफ होया करे, पर नू कहा करे भाभी भी माँ का ही रूप होया करे। तो मैं जब ही आपने समझाऊँ हूँ, अगर बाबू ने कोई फैसला लिया है तो सोच समझ के ही लिया होगा। मैं नू ना कहता कि मेरा ब्याह ना करो, पर मेरे तै पूछ तो लेंदे, मेरे तै टेम मांग लेंदे, मैं आपे बता देंदा ही। तो ईब के बिगड़ गया? ईब मांग लिया थारे तै टेम, ईब बता दो कितने एक टेम में ल्यो करोगे शादी? कह तो दी भाभी मन्ने, इब्बे ब्याह कोनी करना मन्ने, बस यही बात है। ठीक सै, मैं मान गई तेरी बात। तन्ने ब्याह नहीं करना ना, तो हम ब्याह नहीं करावां। पर एक बात जरूर याद राखियो, वो जो बाबू है ना, ओड़क से थे थम, जब तो अपने कांधे पे बिठा के हांड्या करता, सारा गाम दिखाया, अच्छी बुरी सारी बात बताई। आज जो इतने बड़े हो रहे हो ना, जो उसके स्यामी नू कह आए थम, अक मैं नहीं करूँ ब्याह, यो बोलना भी बाप ने सिखाया है। जब वो ये काम नहीं करता ना, तो थम ओड़ जोड़ होकर बोल भी नहीं पाते। पर थम बेरा ना क्यों बड्डे होकर भूल जाओ हो, अक माँ बाप ने म्हारे खातर करया के है। चलो थमने ब्याह नहीं करना, पर वो बाप सै, उसने तो अपने फर्जा तै मुक्त होना है ना। एक छोरे का ब्याह कर दिया, बहू आगी। चल मैं इसी लिकड़ रही हूँ, इन्ने रोटी दूँ हूँ, काल ने के बेरा मेरा दिमाग किसा हो जा, तो कम तै कम नू तो हो भाई, मेरा दूसरा बेटा भी ब्याह रख्या है, मैं उड़ै भी जा सकूँ हूँ। इसा तो भगवान क्यों करे कि इन्ने दर दर की ठोकर खानी पड़े, पर कम तै कम थम इनकी लिहाज ए राख ल्यो। और जब फिर भी थमने नू लागे है कि थमने ब्याह नहीं करना चाहिए, तो कोई बात कोनी, मत करो। पर हाँ, ब्याह की डेट तो धरी जा ले, उस दिन घर में माणस तो कट्ठे होवेंगे, या तो थारी डोली आवेगी या बाप की अर्थी उठेगी, एक काम तो होना है। भाभी, नू तो ना बोलो, थाम ही हो मेरी जिंदगी में तो, जब थाम ए चले गए तो मेरा के रहूगा? हम तो क्यों हाँ देवर, सब कुछ जो है वो बाबू है, और बाबू ए चला गया तो म्हारी जिंदगी भी वीरानी है। सोच समझ लियो, के करोगे अर के नहीं करो। ठीक सै। राजवीर, तन्नै ठीक ना करया, तेरे गेल मन्नै 2 साल हो गए, के बात, इब तक झूठे सपने दिखाण लाग रहा था के मन्नै? करिश्मा, मैं के करूं, मैं मजबूर हूं। मेरे बाबू नै मेरे पै दाब गेर राखी है कि ब्याह कर तो उड़ै ए कर, मन्नै जबान दे राखी है। तन्नै तेरे बाबू की जबान तो दिग्गी, उरै मेरा के, मेरी जिंदगी खराब होगी, इब मैं के करूं? तो मैं कहण तो लाग रहा तन्नै, वे मेरा जबरदस्ती ब्याह करा सकै हैं, पर मैं प्यार तेरे तै करूं हूं। तो प्यार का के फायदा, जब तू ब्याह ही किसी और गेल करण लाग रहा, मैं उसके गेल तन्नै देख सकूं के? मैं कौन सा उसके गेल खुश रहूंगा, तन्नै ना बेरा, मैं कितना भीतर ही भीतर घुटण लाग रहा हूं। या तो कहण की बात है, टाइम के साथ में तू भी बदल जाओगा, फिर मन्नै ना जाणै मैं कौन हूँ, कौन नहीं। मेरे बाप नै मेरे ती कसम दे राखी है, उस छोरी के लिए ब्याह नहीं करेगा ना, तो मैं मर जाऊंगा। इब तू ये बता, मैं के करूं? मेरी बात सुन, ब्याह तू कर, ठीक है, लेकिन जो तेरे मेरे बीच में रिश्ता है ना, वो रिश्ता उसके बीच में नहीं होना चाहिए। ठीक है करिश्मा, मैं तेरे तै वादा करूं हूं, मैं उसनै कदे अपनी पत्नी कोनी मानूं। सोच ले के बोलण लाग रहा है। एक छात के नीचे रह के तो है ना, दुश्मन भी दोस्त बन जाया करे हैं। वा तो फिर भी तेरी घरआली होगी। वा मेरी घरआली सिर्फ नाम की है, प्यार तो मन्नै तेरे तै करया है अर आगे भी करदा रहूंगा। इस बात नै तू भूलै ना। ठीक है, मैं तो मेरी बात नै कोनी भूलूं, तू तेरी बात नै ना भूलिए। ठीक है, आजा। यार, फोन तो करूं मैं, नू क्यां तै कहवै फोन ना करदा। यार, 2 दिन तै आज करया तन्नै फोन। काम में इतना हो रहा था, बिजी हूं मैं। तेरा ब्याह एक दो ही दिन होया है, तू तो नू कहवै भूलूं ए कोनी, तू तो 2 दिन में भूल गया। तू पागल आली बात क्यों करे है? तन्नै मैं कदे भूल हेलो। लो, चाय पी लो। धर दे। किसका फोन आ रहा था? सारी बात तेरे तै बताऊं के? दोस्त का फोन था। तेरे तै कितनी बार कह राखी है, मेरी लाइफ में ताका झाकी ना करया कर। तो श्याणा, मैं थारी पत्नी हूँ, अर इतना मन्नै हक है कि मेरा पति के कर रहा है, के ना, ये सब जाणन का। तू मेरी पत्नी है सिर्फ नाम की, तेरे गेल जबरदस्ती ब्याह हो रहा है। मैं नाटूं था घरक्यां तै कि ना करो, पर मेरे बाप के जिद के कारण हमने तू घर में ल्याणी पड़ी। इस बात नै भूलै ना, मन्नै शादी के पहले रात भी तेरे तै बताई थी अर आज फेर बताऊं। तो इसमें मेरा के कसूर सै? मन्नै इस घर में 2 दिन होए हैं आई नै, अर तम मेरे तै इब तै ही सही ना बोले। क्यों? जब तमनै मैं पसंद ए ना थी, तो पहले ए ना नाट जाओ के ना करणा मन्नै यो ब्याह। मैं तो घरक्यां तै नाट नाट के छक गया था, के करूं, मान्ने कोनी, धक्के तै पल्लै लगा दी तू। श्याणा, इब तो अपणा ब्याह हो गया, इब आपनै सारी चीज अपनाणी पड़ेगी, नू काम ना चालै। फालतू का ज्ञान ना देवै, अपणा काम्बळ ले जा अर नीचे बिछा के सो जा। घर के के सोचेंगे? मन्नै घरक्यां तै कोई मतलब कोनी, मन्नै घरक्यां तै पहले कह दी थी, मन्नै ब्याह ना करणा, इब वे भुगतेंगे। अर तू नहीं जावै तो मैं जाऊं। ना, मैं ही चली जाऊंगी। माए। हाँ रे। यो काम तो छोड़, ले रोटी घाल दियो तो दे दे टिप्पन। खेत में जाऊंगा, आधा किल्ला रह रहा पाणी का, उसनै भर आऊंगा। भाई, खेत में तो चला जाइए, अपने काम तो नुए चालते रहंगे। वो नैना का फोन आया था। के कहो थी माँ नैना? के कहो थी, उदास सी हो रही थी किमे अर नुए माड़ी माड़ी बोल रही थी। बेटा, तू चला जा। माँ, कोई बात कोनी, इब जी तो ओड़े लगाणा पड़ेगा उसनै। उरै कितने दिन पार पड़ जाएगी? रात तो मेरे पै जाया कोनी जागा माँ। क्यों? वो आधा किल्ला रह रहा है, तड़कै फिर वा नाली भरनी पड़ेगी, वो नाली में पाणी पड़्या है तो तोळा भरया जागा। अरे, वा बाळक सै, अगर मिल लेगी, बात कर लेगी, उसका मन हल्का हो जाएगा। समझा कर तू। ठीक सै तो, आज तो मेरे पै जाया कोनी जागा, तेरे ती कह दी है, अर घणा धक्का नहीं करया करे, डबल तेल जळेगा, ट्यूबवेल भी बूझ के मांग रख्या है मेरा ताऊ का। ठीक सै तो, तड़के चला जाइए फिर। माँ, जै इसी किमे बात होगी ना, तो वा बड़ली बेबे रही, उसतै भी बात करूंगा, उसकी जेठाणी है, समझा देगी। कह दूंगा, बेबे, या बाळक सै, तू फेर भी स्याणी है। अरे, या बात तो तू ठीक कह है, फेर भी चला जाइए तू। अरे माँ, वो मेरा ताऊ मांगे तो रहण लगे बाहर है। हाँ। वो दो किल्ले हैं ना, और न्यू कह था भाई, हिस्सा न बोलियो, एक बीमा पाछा गए, तो बता के करणा है। तो ले ले, बढ़िया है, आपणे जरूरत है पीसा की भाई। न्यू है माँ, एक किल्ला का अनाज अपणा बच जेगा, एक किल्ला का अनाज उनका बच जेगा, आधा खर्चा दे होगा। हाँ, तो नुकसान तो है ही कोनी, ले ले, किमे थोड़ा बहुत मैं करवा दूंगी। कोई बात कोनी माँ, मजदूरी दिहाड़ी पे होंदा रहेगा, तू घर घर का काम कर लिया करे। अर सुण, उन नैना नै सुथरी ढाळ समझा भी दिए, एक बार फोन पर बात करे, ठीक है? कदे ओड़ै वाए बात काम धंधा नहीं करे, उलाहणा के काम नहीं होणे चाहिए माँ। देख, इतनी बढ़िया रिश्तेदारी मिल रही है। अरे, या बात तो मैं समझाती रहूँ हूँ उसनै, पर इब तो मन्नै बात ही अलग लाग रही थी। तू चिंता ना करे माँ, मैं सवेरे डगर जाऊंगा। अरे, मन्नै चिंता ना होगी, मेरी बेटी कोनी है वा? बाहण मेरी भी है माँ, को पराई कोनी। जो बाहण दुखी तो उसका भाई दुखी, ठीक सै? अर वार ना करे, 9 दिहाड़े बज लिए, जांगा इतने 10 है, आधी रात हो जाएगी ओड़ै पाणी लगाणे में। चल ओ टिप्पण पकड़ा दे। चल। नैना, नैना। हाँ जीजी। ध्यान कित है तेरा? सब्जी जल गई। मेरा ध्यान किते और था। ध्यान किते और था? तो कम तै कम जो काम करे है उसमें तो ध्यान लगा ले, किते और कित ध्यान था? बस न्यूए जीजी। बोल बोल, के हो गया लाडो? इतनी दुखी सी क्यां तै हो रही है? किसे नै कुछ कही है तेरे तै? और तो कौन के कहवै था जीजी। हाँ। थारे तै एक बात पूछूं? बेझिझक हो के पूछ, एक क्यों, दो बात पूछ। थारे देवर नै जब मैं नहीं पसंद थी, तो क्यों ब्याह करवाया म्हारा? के बात बोलण लाग रही है? के हो गया? बता मन्नै खुल के। जब की मैं इस घर में आ रही हूँ ना, वो मेरे तै मुँह तै भी ना बोलते अर ना मेरे हाथ का किमे खांदे पींदे। तम एक बात बताओ, मेरी क्यों जिंदगी खराब करी? मेरा के कसूर था इसमें? ए बावली, इसी कोई बात कोन्या। तन्नै आच्छी तरियां बेरा है, तेरे में भी बाळक बुद्धि है इबै, अर घणा बड्डा वो भी ना होया है। थारा नया नया तो ब्याह होया है, थोड़े दिनां में सब कुछ नॉर्मल हो जाएगा, अर वो भी बोलण लाग जाएगा। इसमें कौन सी इतनी बड़ी बड़ी बात बोलण की जरूरत है? पसंद ना थी, पहला बता देती। थोड़े दिनां में अपने आप बोलण लाग जाएगा वो। जीजी, उनने खुद कही अपने मुँह तै दो बारी मेरे तै कि मेरे अर तेरे बीच में ऐसा कोई रिश्ता ना है, ब्याह हो गया, घर क्यां नै करवा दिया, उन तै मतलब राख, ना कि मेरे तै। मैं तन्नै किमे ना मानता। इतनी बड़ी बड़ी बात बोलण लाग गे वे, मन्नै तो बेरा ही ना था। कोई बात ना, मैं समझा दूंगी, मैं बात करके देख लूंगी। तू रोटी खा ले घाल के, चल। और जो काम करे ना, उस पर ध्यान रखा कर। एक आदमी का रास्ता पेट तै होकर जाया करे। अच्छा अच्छा खाणा बणा उसकी खातर, उसनै गाजर का हलवा बहुत पसंद है, गाजर ल्या दूंगी आज तेरे खातर। ठीक। बणा दिए। संदीप, तेरी माँ ठीक सै भाई? हाँ मौसा, मेरी माँ ठीक सै। ये 5-7 दिन पहले बुखार सा चढ़ गया था, दवाई गोली ले ली थी, इब आराम हो गया। और खेती बाड़ी? गेहूँ बढ़िया ला रहे हैं मौसा, बस इब तो पाणी पाणी लगाणा है, दो तीन पाणियां में पार सै। इतना परेशान ना होया कर, थोड़ी खेती कर ले। मौसा, इब और काम धंधा बणै कोनी। ये 6-7 किल्ले बोऊँ हूँ, आधा ठेका नै लेगी। किमे दिहाड़ी मजदूरी पर करवा ल्यूँ हूँ, किमे मैं कर द्यूँ हूँ। आजकल तो मशीनां तै काम बणै है, 1 घंटा में सारे गेहूं काट जाएगी कंबाइन। तो एक काम कर ले संदीप, मेरे धोरै नौकरी कर ले, जड़ै मैं करूँ हूँ। नौकरी तो मैं बाहर कर ल्यूँ जी, पर मेरी माँ एकली रहवै है, उन्नै कौन संभालै? हारी बीमारी सौ बात है। या बात भी ठीक कह बेटा। पहली मेरी बेबे थी, जब अलग बात थी। अरे मौसा, यो घर में के चल रहा है? मेरी बेबे नै कोई गलती कर दी के? इसी तो किमे बात कोनी भाई, नैना तो भाज भाज के काम करै है, किसे बात की कुहांदी ए कोनी। मेरी माँ धोरै फोन गया था, अर रो के बोलै थी, अर किमे वाए बात है, उदास सी बोलै थी। तो मेरी माँ नै ज्यां तै भेज्या हूँ, भाई जा के आ, के बात हो रही है बेबे गेली। बेटा, या तो कोई बड़ी बात कोनी। कोई भी छोरी ब्याह करके अपणे सासरे जा है, उड़े के तौर तरीके, उड़े रहणा सहणा ढलदे हाणी थोड़ा टेम लागै है। मौसा, या बात भी हो सकै है, मेरा मामा कै, मेरी बुआ कै, कदे एकली कोनी गई। अर जब मेरी बेबे नै फोन करया ना, मेरी माँ तो डर गई, इसी के बात होगी। जब भेज्या हूँ मैं तो, बेरा पाड़ के आ भाई। सही करया संदीप, इस बहानै आ तो गया, नहीं आवै भी कोन्या था तै तो। और फोन कर लिए, संदीप कद आवैगा? आऊंगा मौसा, इब पाणी लाऊं सूं, इब खात गेरूं हूँ। देखो मौसा, एकला घर संभालणिया, के तो रिश्तेदारियां में हांड ले, अर के फेर वाए बस घर का काम धंधा संभाल ले। संदीप, एक आधा दिन तो काढ़ ए सकै भाई। पाणी भी आज दूसरा के भरोसे छोड़ के आ रहा हूँ। कोई बात नहीं, अर थोड़ी सी नैना नै भी समझाइए, क्यों उम्र के होई उसकी, वह ज्ञान कोनी बेचारी नै। देखो मौसा, हम भी समझा देंगे, ये या थारी घर की बहू है, थारा घर की इज्जत सै, इसनै ताम भी संभालो। मेरी बड्डी बेबे है, वा भी कहवैगी, बेबे नू कर ले, नू कर ले, जो ज्ञान नहीं हो, काम सिखा द्यो। मौसा, जै कोई गलती या कोई उलाहणा की बात कर दे ना, तो म्हारा धोरै फोन ना करियो। थारी बहू बेटी समझ गई ना, ताम माफ कर दियो उसनै। ठीक सै बाबू, मैं संदीप खातर चाह बणवा द्यूँ। ठीक सै। अर तन्नै थोड़ी चिंता हो रही लागै मन्नै, तू बतला ले उसतै। मौसा, चिंता तो हो जा है, घर में बड्डा स्याणा सै कोनी। क्यों, बाप का भी साया कोनी, सारा ज्ञान बड्डे आदमियां नै हो है, हम तो बाळक सां। भड़क ना ले, रिश्तेदारी जुड़ गई थारे गेली, इतनी की भी गलती कोनी आण द्यां। ठीक है मौसा, मैं करूँ मेरी बेबे तै बात। हाँ, अर नू करिए, उसका मन करदा होगा, दो चार दिन ले जाइए, जाण की कहो तो वा। देखो मौसा, धक्के तै तो मैं ले जांदा कोनी, राजी होगी भेजोगे तम तो ले जाऊंगा। ठीक सै भाई। हेलो। हाँ। के करो हो? अरे यार, तेरे धोरे आण लाग रहा था, गाड़ी का टायर पंचर हो गया, स्टेपनी बदलो। इतनी देर लगा। करिश्मा। हाँ। के करण लाग रही है? इतनी घबरा क्यां तै गई? किस तै बात करै? किसे तै करूँ, तन्नै के मतलब? मन्नै के मतलब? हाँ। अरे प्यार करां आपां ए। अरे प्यार? दिखा मन्नै। क्यों? प्यार करे है? यार, तन्नै मेरे ते धोखा दिया है, मैं कुकर मान लूं, थम एक छात के नीचे रहो, के तू मन्नै धोखा कोन देंदा? मैं उसतै बोलदा भी कोनी मुँह तै, ठीक सै, सिर्फ तेरी खातर। अर तू आज अपणा रंग दिखाण लाग रही है। यार, तू तेरी लाइफ में आगे बढ़ गया, तो मैं भी बढ़ूंगी मेरी लाइफ में आगे। इसनै आगे बढ़ना ना कहंदे, धोखा देणा कहवैं हैं, जो तन्नै मेरे ती दिया है। यार, धोखा तो तन्नै मेरे ती दिया है, जो तन्नै मेरे ती इतने सपने दिखाए अर तू ब्याह किसी और गेल कर गया। मैं प्यार ना करती तेरे तै, मैं किसी और तै प्यार करूँ हूँ। के बोलण लाग रही है तू? मैं सही बोलूँ हूँ। तन्नै तो मेरी जिंदगी खराब कर दी। अरे उसके गेली मैं मुंह तै कोन बोलदा, एक छत के नीचे रहंदी आणी। जिंदगी तो तन्नै मेरी खराब करी है, वो तो शुक्र है मन्नै इतना प्यार करण आला मिल गया। इसका मतलब तू मन्नै भूल गई? हाँ, भूल गई। और मेरी बात सुन ले ध्यान तै, ना तो मेरे धोरै कोई जरूरत है फोन करण की, और ना कोई मैसेज, और ना मेरे तै मिलिए तू, ठीक है? ना मैं तेरे तै मिलना चाहूँ। तू इतना बड़ा फरेब मेरे गेली करया क्यों? तन्नै यो ही करणा था तो पहले ही बता देंदी मेरे तै। यार, पहला तन्नै करया था, मन्नै कुछ कोनी करया। आगी बात समझ में? मेरा पीछा ना कर। पागल हो रही है के? के कहना चाहती? दिमाग चाल लिया इसका। के हो जाता यो करण तै? हैं? जो खराब हो रहा है, वो सब ठीक हो जाता? इननै तो सुकून मिल जाता। जिस तै ये बात करें, उस तै अच्छी तरह बात कर लेते, रह लेते, उस गेल ब्याह भी हो जाता इनका। अरे क्यों जिंदगी बर्बाद कर रखी है एक दूसरे की? अरे तम के चाहो, आज मन्नै साफ साफ बता दो। जीजी, जे इनके मन की पूरी हो ना, तो मैं मरण नै भी तैयार हूँ, मन्नै ना जीणा। बस नैना, तन्नै मरण की जरूरत कोनी, मेरे समझ में आ गई। मैं बहुत बड़ी गलती कर रहा था और उस गलती का मन्नै एहसास है। मैं तेरे तै माफी मांगणे आऊँ था, वो तो ठीक होया, हम सही टाइम पै आ गए। के कहूँ मैं थारे बीच में, इतना बचपना। राजवीर जी, आपने तो कम तै कम समझणी चाहिए थी सारी बात। अरे, या बाळक थी, बाळक सी नै ब्याह के ल्याए हाँ हम। जब थम इसकी बातां नै, इसकी फीलिंग्स नै नहीं समझोगे तो कौन समझेगा? एक औरत की घर में इज्जत जब होया करे, जब उसका धणी इसकी इज्जत करता हो। सही कहो भाभी आप, मैं बहक गया था। मन्ने थारे ते ब्याह ते पहला हजार बार नू पूछी, कोई और बात है तो मन्ने बता दो, कोई और बात है तो मन्ने बता दो, पर थमने बताई? भाभी, के बतांदा, बाबू ने रिश्ता तय कर दिया था, उसके पाछे बताण जोगा छोड़्या ही कोन था मैं। तो तलाक ते तो बढ़िया पहला रिश्ता टूट जावे, वो ही होया करे। बेइज्जती होती, पर इतनी नहीं होती। अगर आज या कोई गलत कदम उठा लेती, तो के हम समाज में मुंह दिखाण लायक रह जाते? बताओ। सही कहो भाभी, सारी गलती मेरी है। अर नैना, मैं तेरे ते हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, आगे तै कोई भी शिकायत का मौका कोन दूँ तने। ना जी, हाथ ना जोड़ो। जे थम ए सुधर गए, थम ए यो रिश्ता अच्छी तरह निभाओगे, तो मन्ने इस संसार की जरूरत ए ना है। थारे सहारे जिंदगी काट लूंगी पूरी। नैना, जे सबेरे का भुल्ला सांझ ने उल्टा आ जा ना, तो उसने भुल्ला ना कह्या करे। कर दे माफ, अर अपनी जिंदगी अपने हिसाब ते जी लियो। गलती सब ते हो जाया करे, इंसान तो गलतियां का पुतला होया करे, अर जो माफ कर दे, वो महान होया करे। हाँ जीजी, मन्ने तो इनते कदे कही ए कोनी कि थम गलत करण लाग रहे हो। जुकर जुकर ये करते गए, मैं न्यू ए सहती गई। बस, इब अपनी जिंदगी ए खत्म करूँ थी। इनने तो गलत चलता होया देख ना सकूँ थी, के करती? इब दोनों सुधर गए ना, अपना जीवन अच्छी तरह बिता लो, बार बार ना मिलता यो। हाँ। सही कहो भाभी। ठीक सै नैना, वो तो सही टाइम पे आ गया मैं, के करण लाग रही थी यो। कोई ना जी, इब सब कुछ ठीक हो गया ना, इब आप ही दोनों अच्छे तै रहवांगे। सही कह नैना, मैं भी अपना पति धर्म अच्छे तै निभाऊंगा। आजा। राम राम जी। हमने इस वीडियो में के दिखाया भाई, जड़ा माँ बाप रिश्ता करे है ना, वो रिश्ता ने मंजूर करो भाई। के कोई लड़का होया, के कोई लड़की, ये प्यार के चोचले के हो हैं 2 दिन के, पाछे बर्बाद हो जा हैं। जिंदगी किसके गेली काटनी है? अपनी औरत के गेली। तो भी औरत का साथ निभाओ और प्यार प्रेम ते रहो भाई, इस में भलाई है। और ये देखे कई जगह बर्बाद हो जे हैं, के तो छोरा मर जाएगा, के छोरी मर जाएगी, दोनों साइड ते नाश हो जाए घर का। तो म्हारा यो कहना भाई, माँ बाप की बात मान्या करो, और जड़े रिश्ता करे ना, ओड़े रिश्ता ने मंजूर मान्या करो। जय हरियाणा, जय भारत।